ད་ད་རིང་ཉི་མ་མཐའ་མ་དེ་ཡིན། ང་ཚོ་trip to མཚོ་པདྨ from the makers of བྱི་ཏོ་རྐུབ་བཀྱག་ད་དེ་འོ་ཙི་ལ། ད་ང་ཚོའི་གི་ད་རིང་གི་ཀུ་ལི་ཁོ་རང་མ་རེད། ཀུ་ལི་སྒོར་མོ་500ཁྱེར་ཤོག་སོང་། ཁ་ས་དང་པོ་དེ་གླ་རོགས་ཡ། གླ་ཡིན་པ་ཅང་། འོ་ཙི་ལ་རྩམ་པ་ཁོ་ལས་ཤ་སོང་ས། སྙིང་རྗེ་ཀི་ལོ་ག་ཚོད་རེད་ད་ཐོད་པ། कैसे पहुंच गया अभी न्यू ईयर ना जो। अभी ये मेरे को कितना अभी बोलो। हाँ, कितना? 250। अरे, सच में कितना? ये ऐसे मत बोलो, 250। नहीं, नहीं, वहाँ तक तो जाना पड़ेगा। अरे, ये हंस हंस के काम करो। अरे, मैं चीजें देखी तो मत रो यार। फिर ये भी बचा रहा है। जाओ, जाओ, जाओ। वो टैक्सी आ गई है ना, जल्दी चलो। ओ भाई। नहीं, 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 आप जोड़ो, ये पहले वाला था। ད་ཆུ་མང་པོ་ཞེ་པོ་ཅིག་སླེབས་ཀྱི་འདུག་ཨོ་ཡ། མོ་ཊ་ག་བཞག་ཡོད་ན། ཁྱེད་རང་ཚོ་ཊེག་སི་ལ་སླེབས་ཚར་ས་ནི་ཁ་ཆེ་རེད་ད། ཨ་ནི། अरे, अच्छा से बोल ना, कितना है आज? ठीक है, 250। 250 ठीक है? हाँ। वो मैडम जी से बात करना, ओके? हाँ, सामान तो ज़्यादा है ना। ओके। ད་ངེད་ཀྱི་གོང་མ་ལ་ངས་ཐེ་ཡ་རེད་ཤག་ལའོ། ད་ཊེག་སི་གི་གོང་འགྲིག་མི་འདུག་ཁོ་རང་གི་ཀུ་ལི་གི་གོང་མང་པོ་ཞིག་ལེན་གྱི་འདུག་ཨ། ཨ་ནི་མེམ་སབ་གི་འགྲིག་མི་འདུག་ལའོ། ད་ཁ་ཅོ་ད་གོང་འདི་ཁྱེད་རང་གིས་འགྲིག་རོགས་གནང་། ད་ང་ཁྱེད་ཞུ་ཡ་མེད། नहीं है, 250 देना। आपने क्यों उठाया सामान? मेरे को बोलो। ठीक है, बात नहीं है। आप दूसरों पे बात। पहले से बात किया था। अब ये उसे सोचता है। སྐད་ཆ་བཤད་པས། ད་ཚོ་དེ་མ་ལས་རེའུ་མི་འདུག་སྐད་ཆ་བཤད་ཚར་པས་དེ་ག་ལ་ལང་གི་སྐོར། བཤད་ཚར་བཤད་ཚར། ཨོ་ས། ཨོ་ཁེ། बोल देना भी। इतना दूध में तो बहुत गर्म है, बहुत बड़ी है। झोला है, झोला में सब कुछ बहुत है। सब तो मांग ही रहे बाबू। मैंने माँ उठाओ बोला है ना, फिर आप मानता नहीं है। फिर सब तो नहीं उठा, मतलब गैस तो नहीं मिलेगा। अरे तो वो कुली है उसको। अभी झोला छोड़ दो, मैं लेके जाएगा वो। टैक्सी से बाहर निकल के आना। वो झोला सब।